जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल मा। कैसे हो संगवारी हो आप मन? उम्मीद करत हूँ सब जन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तब मैं अभी भिड़े हूँ खाना बनाए बर, चूल्हा जल गे हे मोर। अउ अभी बनाहूँ मैं हा प्याज भाजी के सब्जी, काट के रख डले हे वो भाजी ला। तो संगवारी हो, अभी मैं हा जावत हूँ छेना लाए बर। कते घर में छेना रिहिस ते खत्म हो गे। अउ अभी बनाना है मोला रोटी चीला। अउ चीला रोटी मोला चूल्हा में बना सकता अच्छा लागथे। तब छेना पापा ल देखत रहूँ बहुत देर ले, नी आइसे, तब मैं जात हूँ। ए दे संगवारी हो, इतना कन छेना थापथे यही जगह में। अउ ए वाला खेत में हमन धान बोथन यही वाला में। त अभी वाला ल नी बोन ना, ए टाइम वाला ला, त ए वाला हमर हरे। तब का बोलथे, एमे इसने छेना वेना थपाथे। तब मैं दू चार ठन लेके जा रहा हूँ, तहन माँ लाथे ना, तो चुंगड़ी में लाथे सीधा पकड़ के। त अतना काफी है अभी बर। बढ़िया घला लागथे, मस्त। ए डहन आ जावे ते, ए तरफ हे तालाब, ए ऊपर में चढ़ो तो पीपल पेड़ दिखत ना, नीचे में तालाब हाबे। अउ एक आध दिन जाहूँ ना ए तरफ त दिखाहूँ संगवारी हो। जा सकत, मतलब मैं तो जावत रथों, लेकिन वीडियो नहीं बना पाऊँ मैं हा, काबर कि मोबाइल ला नहीं पकड़े रहूँ। आ जात हूँ कभी कभी ए तरफ त फूल वूल तोड़े बर, या तो कुछ ए तरफ कुछ कुछ फूल हाबे ना, त तोड़े बर आ जात हूँ मैं हा कोई कोई दिन। तो संगवारी हो, अभी बनत हे मोर एदे चीला रोटी। ये मोर लिए हरे। तो गुड़िया के पापा खा के निकल गए, अपन ड्यूटी चले गए वो हा। अब मैं बनात हूँ, मैं बना के खाहूँ। अभी मैं गुड़िया सोए है, फिर आज मोला धोना है बहुत सारा कपड़ा, बहुत सारा है भी कपड़ा, तब लेट हो जाही नहाए बर। पहली सोचत हूँ खा लेत हूँ। अउ ए तरफ गुड़िया के खिचड़ी चढ़े हे। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गया अभी, अउ मैं बर्तन वर्तन धो डले हाबो, बस एक कपड़ा मन बचे हे निकाले बर। तब गुड़िया रानी ना ओकर बड़ी मम्मी के पास छोड़ दे रहे हूँ बर्तन धोवत ले, तब जात हूँ लाए बर। रूही, ओए, कहाँ है निन्नी, कहाँ है बेटू? हैं? कहाँ? नहीं है वो तरफ। तो संगवारी हो, ए तो मोर कजू बिटू आ गे। मजा आइसे बड़ी मम्मी आ रही। कजू। डांस कर रही है। अउ अभी भेजे हूँ मैं हा मैगी मंगाए हूँ। काबर के भूख लागत है, आज जल्दी से खाना खा डरे रहूँ, 12 बजे खा डले रही हूँ। काबर के सुबह कन जल्दी से, मतलब, बहुत सारा कपड़ा धोऊँ तो जल्दी से थोड़ा से खाए रहे हूँ रोटी, तब खाना जल्दी से खा डले हूँ। तब अभी, अरे कैसे करत हस बेटा? तब ना मैगी के आवत ले, या डांस कर रही है बेटा। मैं हा कपड़ा मन ला निकाल लेथों। चल पहले तो उतारहूँ बेटू, खेलबे ना, तब कपड़ा ला निकाले बर बनी, है ना? एक हाथ में पकड़ो नहीं जी। तब ए तरफ अभी चढ़ाए हों चाय माँ मन के लिए। चाय डबकत हे, लाल चाय। तो संगवारी हो, अभी बनावत हों मैं हा पोहा, हो गे रेडी। तो संगवारी हो, मोर पोहा हो गे रेडी। वैसे तो मैं सोचे रहे हूँ कि मैगी बनाहूँ करके, मंगा भी डले रहे हूँ, फिर मन नहीं करिस, मतलब मैं दोनों सोचत रहे पोहा या तो मैगी कुछ का बनाऊँ करके, फिर मैगी ल मंगा डरे, फिर मन नहीं करिस, तो हटा करके पोहा ल बनाया जाए। तब यही बनाए हूँ। तो आज के रात के खाना में है आलू भुंजी अउ दाल। तो संगवारी हो, खाना वाना खा के, सब बर्तन वर्तन धो धुआ के, सब काम फिनिश करके आ गए हूँ रूम में मैं हा। अउ गुड़िया भी अपन दादी दादा मन पास आवे, अभी ओकर पापा ही वही तरफ के साथ में बैठे सब जना। तो मैं बर्तन वर्तन धो धुआ के आ गए हूँ रूम में। तब गुड़िया के पापा हा काजू ल पकड़ के आही रूम में। तब तक मैं बेड ला अच्छा से फिर से सेट कर देथों, काबर कि उतना टाइम ना गुड़िया सोए रहिसे, अउ जब वो उठथे ना, कभी कभी रोवत उठथे, तब वो इधर उधर मतलब रजाई वजाई फैल वैल जाथे। अब लइका है, ओका जानही। तब बेड ला पहले सेट कर देथों, एकदम ऐसे बिखरे रहिथे, वाला में मन नहीं करे, तो पहले ही काम ला करथों, ओकर आवत ले। तो आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, बेड वाला काम हो गे, पूरा सेट वेट कर डले हों, तो बैठे हों। अउ मोला लागत हे आज गुड़िया करही मस्ती, काबर कि ना ओहा 7, 7:30 के कुछ कम आधा घंटा सोए हेबे। अउ जैसे कि वो ना 4:30, 5 बजे उठथे ना, त आराम से 10:30, 10, 10:30 तक सो जाथे। जैसे कि हमन सोथन त साथ में सो जाथे। वो तो लगत हे नाटक करही, वो मस्ती करही ऐसे। तब देखथन का करथे ते। संगवारी हो, गुड़िया रानी आ गे हवे। अब एकर पापा है ना, कहाँ है बेटू? पापा कहाँ है? एकर दादा आए रहिस छोड़े बर। पापा कहाँ है? बाहर तरफ निकले हे का? घूमू चले गे का बेटू? आ गे ओदे पापा। तब ना, तो संगवारी हो, इतना गर्मी लगथे ना अभी से, 2 दिन बस लगिस ठंडी एकदम थोड़ा तेज से, और फिर गर्मी स्टार्ट हो गई। पंखा ला चालू कर दे हूँ, फुल में रख दो, एकदम बड़ गर्मी लागत हे ना कश्वी। तब कइसे लगिस आज के व्लॉग हा? अच्छा लगिस होही त लाइक कर दू, नवा हो ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर कर दू संगवारी हो। तो चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में।